अहम अदालती फ़ैसिलो साम्हूं आयो आहे। सिंध हाई कोर्ट सखर बेंच उस्तादनि जी भर्तियुनि लाइ तालीम खाते जे हार्ड एरियाज़ वारी पॉलिसी रद्द करे छॾी। अदालती फ़ैसिले में हार्ड एरिया में 33% मार्क्स खणंदड़ उम्मीदवारनि खे उस्ताद मुक़ररु न करण जो हुकुम ॾिनो वियो आहे। जस्टिस सलाउद्दीन पंवर ऐं जस्टिस अब्दुल मुबीन लाखो ते ॿधल ॿ रुकनी बेंच लिखत में फ़ैसिलो जारी करे छॾियो। उस्तादनि जी भर्तियुनि लाइ घटि में घटि 40% मार्क्स वारी पॉलिसी बरक़रार रखी वञे। अदालती फ़ैसिले में चयो वियो आहे त जिन तालकनि में उम्मीदवारनि जूं मार्क्स 40% खां घटि आहिनि उते ॿीहर भर्ती लाइ ॿीहर इश्तिहार ॾिना वञनि। घटि मार्क्स खणंदड़ उस्तादनि खे मुक़ररु करणु शागिर्दनि ऐं क़ौम जे मुस्तक़बिल लाइ बहितर नाहे। उस्तादनि जी भर्ती लाइ तय कयल तरीक़ेकार में तब्दीली पूरे अमल खे ई शकी बणाईंदी आहे। हार्ड एरियाज़ में पहिरियां ई तालीम जो तनासुब घटि आहे। घटि मार्क्स खणंदड़ उस्तादनि जी मुक़ररी सुठो नतीजो न ॾींदी। गैर हाज़िरी ते उस्तादनि जी पघार में कटौती सां स्कूलनि में हाज़िरी बहितर थी सघे थी। अदालती फ़ैसिले में इहो बि चयो वियो त उस्ताद न हुजण सबबि सूबे में 1000 स्कूल बंदि पियल आहिनि। इन ई बाबति वधीक तफ़सील मालूम कयूं था सखर मां टाइम न्यूज़ रिपोर्टर फारूक सुमरो खां। फारूक, आगाह कजो, सिंध हाई कोर्ट सखर बेंच उस्तादनि जी भर्तियुनि लाइ तालीम खाते जी हार्ड एरियाज़ वारी पॉलिसी खे रद्द करे छॾियो आहे। जी अमीर, बिल्कुल तालीम खाते में ताज़ो ही भर्ती कयल 50,000 खां वधीक जेके उस्तादनि वारे मामले जी पिटीशन दाख़िल थियल आहे, जिनकी अदालत पारां ॿुधणी कई हुई, जिन जो लिखत में अदालत फ़ैसिलो जारी किया है। जस्टिस सलाउद्दीन पंवर ऐं जस्टिस अब्दुल मुबीन लाखो ते मुश्तमिल ॿिनि रुकनी बेंच ॿुधणी जो जेको फ़ैसिलो आहे उहो लिखत में जारी किया है, जंहिंमें ॼाणायो आहे त उस्ताद न हुजण सबबि सूबे में घटि में घटि 1000 स्कूल बंदि आहिनि। स्कूलनि में उस्तादनि जी हाज़िरी खे यकीनी बणाइण लाइ मोबाइल एप्लीकेशन मुतारिफ़ कराई वञे। अदालती फ़ैसिले में इहो बि ॼाणायो त तय कयल मोकलनि खां वधीक जेकॾहिं गैर हाज़िर रहंदड़ उस्ताद आहिनि त उन्हनि जी पघारनि में कटौती कई वञे। अदालती जेको फ़ैसिलो ॿुधणी जो लिखत में फ़ैसिलो जारी कयो आहे उन मुताबिक़ उस्तादनि जी भर्ती में घटि 40% मार्क्स वारी जेका पॉलिसी आहे उहा बरक़रार रखी वञे। हार्ड एरिया में 33% मार्कूं हासिल कंदड़ उम्मीदवारनि खे भर्ती न कयो वञे, मुक़ररु न कयो वञे। जिन तालकनि में उम्मीदवारनि जूं मार्कूं 40 खां घटि आहिनि उते भर्ती जे लाइ ॿीहर इश्तिहार ॾिना वञनि। ॼाणायल लिखत वारे फ़ैसिले में इहो बि ॼाणायो त उस्ताद जी भर्ती लाइ तय कयल जो तरीक़ेकार आहे उन में तब्दीली पूरे अमल खे मशकूक बणाए छॾींदी आहे। घटि मार्कूं खणंदड़ उम्मीदवारनि खे मुक़ररु करणु शागिर्दनि ऐं क़ौम जे मुस्तक़बिल लाइ बहितर न आहे। हार्ड एरियाज़ में पहिरियां ई तालीम जो तनासुब घटि आहे उते घटि मार्कूं रखंदड़ उस्ताद जी मुक़ररी सुठो नतीजो न ॾेई सघंदी। ॿुधणी जो लिखत में जारी कयल फ़ैसिले में इहो बि ॼाणायो वियो आहे त शहरी ऐं ॿाहिराड़ी वारे इलाइक़नि में उस्तादनि जी भर्ती वारी पॉलिसी मुख़्तलिफ़ आहे, जंहिं ते काफ़ी सवाल उथारिया वञनि था। इश्तिहार वक़्तु शहरी इलाइक़नि में जिन बंदि पियल स्कूलनि जूं ख़ाली आसामियूं करार ॾिनियूं वेंदियूं आहिनि उते नवां उस्ताद भर्ती न आहिनि कया वेंदा, तंहिं करे स्कूल बंदि आहिनि। जिन स्कूलनि में पहिरियां ई उस्ताद मुक़ररु आहिनि उते ॿीहर उस्ताद भर्ती कया वेंदा आहिनि। उस्तादनि जी सेक्रेटरी एजुकेशन तरफ़ां अदालत खे ॿुधायो वियो त जेके बायोमेट्रिक सिस्टम आहे ऐं मोबाइल एप्स आहे उन ते जेके उस्तादनि जूं तंज़ीमूं आहिनि उहे रुकावट बणियल हुजनि, जंहिं ते अदालत पारां पंहिंजे ॿुधणी दौरान जेको जारी कयल लिखत में फ़ैसिलो आहे उहो ॼाणायो आहे त उस्तादनि जूं तंज़ीमूं उस्तादनि जी फलाह लाइ आहिनि। उहे मैनेजमेंट ऐं इंतिज़ामी मामलनि में मुदाख़लत न कनि। अहिड़ो अमल कंहिं बि सूरत में बर्दाश्त जोॻो न आहे। गैर हाज़िर उस्तादनि जी पघार में कटवती जे क़दमनि सां स्कूल में हाज़िरी बहितर थी सघे थी। इन सां गॾु जेके ख़ासि करे शागिर्दनि जा इशूज़ आहिनि, जंहिंमें जेके नादरा सां लाॻापियल आहिनि, जंहिंमें जेके शागिर्दनि जो शनाख्ती कार्ड आहे या वरी जेके बेफॉर्म आहिनि उन मुतालिक़ बि सेक्रेटरी फिनांस ऐं तालीम खाते खे अदालत पारां इहे हिदायतूं जारी कयूं आहिनि, इहे अहकामात जारी कया विया आहिनि त हू नादरा सां MOU साइन कनि ऐं शागिर्दनि खे जेको बेफॉर्म आहे या वरी जेको शनाख्ती कार्ड आहे उहो जारी करण लाइ ठीकु आहे। फारूक सुमरो, इन बाबति मां तफ़सील मालूम कंदा रहंदासीं। फ़िलहाल जे लाइ महिरबानी।